परमेश्वर रहुआ के एगो संबंध एगो रिलेशनशिप बिल्ड करे खातिर बोले बनी। जौन लोग परमेश्वर के असली विश्वासी होला नु वो लोग परमेश्वर के हजूरी में ज्यादा ठीक रहे लो, और ये जो नकली विश्वासी होला वो दुनिया में बहुते ठीक रहे लो। वो लोग बियाह में पार्टी में बहुते ठीक बालो, गाना सुने में ठीक बालो, लेकिन जन परमेश्वर के असली जन है वो अपना प्रार्थना के रूम में ठीक से बा। वो अपना प्रार्थना के रूम में जहाँ रोज परमेश्वर से बात करेला ओके ऐसा लागेला कि जे लखन मछली के पानी में दोबारा डाल दिहल जाए और ये मछली पानी में अपना जीवन भर घूमत फिरत रहे ले। एगो असली विश्वासी यही लखन होला। जब तक वह परमेश्वर से दूर बानी एगो अजीब बेचैनी और हार्ट में रहेला और दिल में रहेला, लेकिन जब वह परमेश्वर के साथ मेल मिलाप करे नी और रोज प्रभु के उपस्थिति में बैठे नी, अगर वह के ऐसा लागेला कि जीवन और जिंदगी में प्रवेश कर चुकल बा, उनकर आत्मा फिर वह के गायक करेला और अगुवाई करेला और लइकन खातिर और कारोबार खातिर और पैसा खातिर और शरीर खातिर और ये सब चीज जो दुनिया ना कर पावेला, डॉक्टर ना कर पावेला और जिंदगी में पूरा होकल शुरू होला। हालेलुया।